1500 प्रीलोडेड गानों वाला कीपैड फोन धमाकेदार साउंड के साथ जियो मोबाइल। सिंगिंग बाय आतिशलाल यादव, म्यूजिक डायरेक्टर नीतीश राज। झूठो के हल्ला बड़ी यार करता, मुर्गा मुर्गीला बवाल करता। झूठो के हल्ला बड़ी यार करता, मुर्गा मुर्गीला बवाल करता। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। नीतीश राज। मंगुरा नवादा। झूठो के वीडियो में करता हाय हाय, यही से परमोदी कहता बाय बाय। झूठो के वीडियो में करता हाय हाय, यही से परमोदी कहता बाय बाय। गरम बा मिजाज ओकर बढ़ गइल बा, यही से टुनटुनवा सनक गइल बा। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। नीतीश राज। मंगुरा नवादा। देखी खेसारी खूब करता डिमांड, प्रमोद अपना के समझे बरांड। देखी खेसारी खूब करता डिमांड, प्रमोद समझे ले अपना बरांड। आतिशलाल यादव कर तू विचार, लड़ गइल बाटे दोनों यादव परिवार। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। खेसरिया लंदन से यहाँ इलबा, यही से परमोद पगल इलबा। रिकॉर्डिंग स्टूडियो तनवाही चौक।